आसुछि बड़ वर्षा आहुरी 4 दिन प्रबल काचिब। उत्तर पश्चिम बंगोपसागर लघुचाप क्षेत्र सृष्टि होइछि। सक्रिय घूर्णिबलय प्रभाव में लघुचाप सृष्टि होइछि। एहा पश्चिम उत्तर पश्चिम दिगकु गति करी अधिक घनीभूत हेब। फलरे राज्य में 4 दिन जाए प्रबलरू अति प्रबल वर्षा हेबार संभावना रहिछि। विशेषकर दक्षिण ओडिशा रे अधिक रहिब प्रभाव। विभिन्न जिले में वज्रपात सह प्रबलरू अति प्रबल वर्षा संभावना रहिछि। आज प्रबलरू अति प्रबल वर्षा नहीं रायगड़ा और गजपति जिला को सतर्क कराइछि पाणीपाग विभाग। तेबे प्रबल वर्षा नहीं आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु 9 जिला को येलो वार्निंग जारी करा जाइछि। एही सबु जिलागुड़िक मध्यरे जाजपुर, ढेंकानाल, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, कटक, मयूरभंज, केउंझर, रायगड़ा, गजपति और कोरापुट आदि जिला रहिछि। एहा छड़ा ए सबु जिले में घंटा प्रति 30 रु 40 किलोमीटर बेगरे झटका पवन भी बही पारे। 29 जाए राज्य में वर्षा लगी रहिबो। सक्रिय घूर्णिबलय और संभाव्य लघुचाप प्रभाव में अशांत रहिबो समुद्र। एथिपाई आजिठारु 29 तारिख जाए समुद्र जिबाकू मत्स्यजीवी को बारण करा जाइछि।